नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radioBadal.com में से सरलाई जिला के गुड़िया में रहल धड़कन एफएम 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com हमरो पात्रों साथ नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करतानी हम नूर आलम बादशाह। भूकंप के कारण जाजरकोट और रुकुम पश्चिम में करके अभी तक 157 जने की मृत्यु भइल बाटे। भूकंप से अभी तक दोनों जिला में करके 197 जने घायल भइल बानी। सशस्त्र प्रहरी बल केंद्रीय कार्यालय के प्रहरी नायब उपरीक्षक शैलेंद्र थापा के अनुसार भूकंप के कारण जाजरकोट में 105 जने की तथा रुकुम पश्चिम में 52 जने की मृत्यु भइल बाटे। ऐसा ही भूकंप से जाजरकोट में 105, रुकुम पश्चिम में 85, दैलेख बैतडी में 3 तथा रोल्पा में 1 जने घायल भइल बानी। घायल सबके इलाज के खातिर नेपाली सेना के हेलीकॉप्टर से नेपालगंज, काठमांडू तथा अन्य जगह में लिया के क्रम जारी रहल बाटे। नेपाली सेना, नेपाल प्रहरी या सशस्त्र प्रहरी बल भूकंप प्रभावित के उद्धार तथा राहत में जुटल बाटे। प्रभावित क्षेत्र में एकरा खातिर 1500 से ज्यादा सुरक्षा कर्मी परिचालन कल गेल बाटे। भूकंप प्रभावित क्षेत्र में नेपाली सेना से उद्धार तथा राहत के खातिर 5 हेलीकॉप्टर तथा जहाज से प्रयोग कल गेल नेपाली सेना के प्रवक्ता सहायक रथी कृष्ण प्रसाद भंडारी जानकारी दिले बानी। बीतल रात 11:47 में जाजरकोट के बारेकोट गांव पालिका 1 के रामी डाँडा केंद्र बिंदु होकर 6.4 रेक्टर स्केल के भूकंप आयल रहे। भूकंप से जाजरकोट और रुकुम पश्चिम में भारी धन जन के क्षति भइल बाटे। नेकपा एमाले मध्य प्रदेश से भूकंप पीड़ित के खातिर 3 लाख रुपया सहयोग करे वाला भइल बाटे। मधेश एमाले बीतल रात जाजरकोट के केंद्र बिंदु बना के गए भूकंप पीड़ित के खातिर सहयोग स्वरूप 3 लाख रुपया सहयोग करे के कहले बाटे। पार्टी अध्यक्ष के पी शर्मा ओली से आज मध्य प्रदेश के निर्वाचित पार्टी पदाधिकारी तथा सदस्य सबके शपथ ग्रहण कार्यक्रम मार्फत उक्त घोषणा कैले बानी। जाजरकोट, रुकुम लगायत जिला में विनाशकारी भूकंप से भइल जन आ धन के क्षति प्रति नेकपा एमाले मध्य प्रदेश कमेटी मधेश से दुखी भइल भी मधेश एमाले जनैल बाटे। पीड़ित सबके सहयोग आ पुनः स्थापना के खातिर आज वीरगंज में भइल नेकपा एमाले के मध्य प्रदेश से स्तरीय विशेष कार्यक्रम मार्फत पार्टी के तरफ से 3 लाख रुपया सहयोग करे के निर्णय कैले बाटे। ऐसे ही संघीय सरकार के खाने पानी मंत्री महेंद्र राय यादव रानीगंज खाने पानी मूल उपभोक्ता समिति लालबंदी 17 रानीगंज के खाने पानी समस्या के मद्देनजर करत रानीगंज में नया खाने पानी टैंकी बनावे के प्रतिबद्धता व्यक्त कैले बानी। लालबंदी 16 परवानीपुर में 3 घरे एकीकृत ग्रामीण विकास खाने पानी योजना के उद्घाटन करके लौटे के क्रम में मंत्री यादव रानीगंज खाने पानी मूल उपभोक्ता समिति अवलोकन कैले रहनी। मंत्री यादव अवलोकन करके क्रम में लालबंदी 17 के वार्ड अध्यक्ष विष्णु हरि अधिकारी, लालबंदी नगर पालिका के नगर प्रमुख वासुदेव अधिकारी, कांग्रेस के युवा नेता विष्णु घिमिरे, नेपाल तरुण दल के केंद्रीय सदस्य विभू सिंह थापा आ हार्डवेयर व्यवसायी सुनील आचार्य की उपस्थिति रहल रहे। एनसेल अजियाटा लिमिटेड भूकंप पीड़ित के उदार उपचार और राहत के खातिर तत्काल 50 लाख रुपया आर्थिक सहयोग करे के घोषणा कैले बाटे। कंपनी आज से विज्ञप्ति जारी करत भूकंप पीड़ित के उद्धार, उपचार और राहत में तत्काल सहयोग करेला कर्णाली प्रदेश सरकार के उक्त रकम उपलब्ध करावे के घोषणा कैले बाटे। वही क्षेत्र में राहत तथा उद्धार कार्य के सहयोग पहुंचावे के प्रभावित जिला जाजरकोट और रुकुम पश्चिम आ रुकुम पूर्व में रहल ग्राहक सबके 40 लाख बैलेंस बराबर के सेवा सब निःशुल्क उपलब्ध करावे के घोषणा समेत एनसेल कैले बाटे। एनसेल के अनुसार इसे मिले वाला सेवा सब में देश के अन्य नेटवर्क विदेश में कॉल कर सके के सेवा, डाटा आ SMS से रहल बाटे। एकर सीमा 15 दिन के रही। ऐसे ही नेपाल टेलीकॉम भूकंप पीड़ित प्रभावित क्षेत्र जाजरकोट, रुकुम पूर्व और रुकुम पश्चिम में 5 दिन तक वॉइस तथा SMS सेवा निःशुल्क देवे घोषणा कैले बाटे। नेपाल टेलीकॉम अपन कर्तव्य बोध करत सभी प्रकार के दूरसंचार सेवा सबके नियमित रूप में चालू रखे के या सूचना आदान प्रदान के निरंतरता देवे के अपन संपूर्ण मोबाइल ग्राहक सबके 5 दिन के अवधि के खातिर निःशुल्क वॉइस और SMS सेवा देवे के घोषणा कैले बाटे। ऐसे ही प्रभावित क्षेत्र में निःशुल्क सिम कार्ड उपलब्ध करावे के नया सिम में भी निःशुल्क वॉइस और SMS सेवा देवे के भी टेलीकॉम जनरल बाटे। टेलीकॉम भूकंप प्रभावित रुकुम पूर्व रुकुम पश्चिम जाजरकोट क्षेत्र में संपूर्ण सेवा सब चालू ही रहल जानकारी भी दिले बाटे। कर्णाली प्रदेश के सभामुख उप सभामुख चढ़ल गाड़ी बागलुंग के बुर्तिबांग में दुर्घटना में पड़ल बाटे। पोखरा में प्रदेश के कार्यक्रम के मध्य पहाड़ी लोकमार्ग होत लौट रहल
सभामुख नंदा गुरुंग, उपसभामुख यशोदा नेपानी आ प्रदेश सभा के कर्मचारी सब सवार गाड़ी संगे मोटरसाइकिल लड़ल रहे। सभामुख गुरुंग से हमनी सबसे चढ़ल गाड़ी में विपरीत दिशा से 3 जने चढ़ के आयल मोटरसाइकिल ठक्कर दिहल आ मोटरसाइकिल में रहल सबके सामान्य चोट लागल बतैनी। वहाँ के हमनी सबके गाड़ी में सामान्य क्षति पुगल भी बतैनी। अभी सभामुख सहित के गाड़ी में रहल सब कर्णाली प्रदेश के पदाधिकारी सब बुर्तिबांग में ही बानी। वीरगंज के घंटाघर नजीक लिंक रोड से एक मोटरसाइकिल चोरी भइल बाटे। नारायणी एफएम के अगाड़ी से लाल रंग के सुजुकी कंपनी के जिक्सर ना 50 पर 9329 नंबर के मोटरसाइकिल आज सवेरे के समय में चोरी भइल बाटे। चोरी भइल मोटरसाइकिल पत्रकार नीरज से पीठाकोटे मगर के रहल पर्सा के प्रमुख परीक्षक एसपी कोमल विक्रम साह बतैनी। एफएम के अगाड़ी पार्किंग करल अवस्था में जींस पैंट, उजर शर्ट आ करिया रंग के मास्क लगावल युवक मोटरसाइकिल चोरी कैल सीसीटीवी कैमरा में देखल गईल बाटे। नकली पिस्तौल दिखा के धमकी दिहल आरोप में प्रहरी एक युवक के नियंत्रण में लेल बाटे। मकवानपुर जिला के हेठड़ा उप महानगर पालिका से नकली पिस्तौल दिखा के धमकी देवला स्थानीय 19 वर्षीय युवक के जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर काल नियंत्रण में ले बाटे। पकड़ाऊ पड़े वाला में हेठड़ा उप महानगर पालिका 15 शिखर पानी रहल 19 वर्षीय साजन संगतांग रहल बानी। जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर प्रहरी परीक्षक डीएसपी एवं प्रवक्ता लक्ष्मी भंडारी के अनुसार साजन शिखर पानी क्षेत्र में प्लास्टिक के नकली पिस्तौल दिखा के धमकी दिले रहने। वहाँ के नकली पिस्तौल सहित नियंत्रण में लिए के जिला अदालत मकवानपुर से 7 दिन के म्याद थप करके अनुसंधान हो रहल डीएसपी भंडारी बतैले बानी। दक्षिणी इजराइल में हमास के समूह के आक्रमण में पड़ के जान गए वाला 10 जने नेपाली विद्यार्थी मध्य थप 1 जने के नेपाली विद्यार्थी के लाश आज कुछ समय पहले नेपाल आ पुगल बाटे। फ्लाई दुबई के विमान मार्फत आज दोपहर 2 बजे सल्यान शारदा 3 के प्रवेश भंडारी के सब नेपाल आ पहुंचल परराष्ट्र मंत्रालय के सहसचिव शरदराज आरन जानकारी दिले बानी। दक्षिणी इजराइल में बीतल आसीन 20 गते अर्थात 7 अक्टूबर में हमास समूह के आक्रमण में पड़ के 10 नेपाली विद्यार्थी की जान गई रहे। हमास समूह के आक्रमण में पड़ के जान गए वाला 10 जने विद्यार्थी मध्य अभी तक 9 जने के लाश नेपाल आ पहुंचल परराष्ट्र मंत्रालय जनल बाटे। विभिन्न समय में भइल क्रिकेट प्रतियोगिता के पूर्व घोषित नगद पुरस्कार अर्थ मंत्रालय निकासा कैले बाटे। 3 प्रतियोगिता के पूर्व घोषित 1,57,50,000 नगद पुरस्कार निकासा भइल राष्ट्रीय खेलकूद परिषद के सदस्य सचिव टंकलाल घिसिंग जानकारी दिल बानी। गत वैशाख 5 से 18 गते तक भइल एसीसी पुरुष प्रीमियर कप के खातिर 79 लाख 2079 फागुन 12 से 18 गते तक भइल आईसीसी अंडर 19 पुरुष CWC एशिया क्वालिफाइड के खातिर 46 लाख आ आईसीसी CWC लीग 2 के खातिर 32,50,000 रुपया नगद पुरस्कार निकासा भइल बाटे। सदस्य सचिव घिसिंग पुरस्कार मिले वाला खिलाड़ी लगायत सबके बधाई देत पुरस्कार के खातिर प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचंड आ युवक तथा खेलकूद मंत्री डिग बहादुर लिम्बू के धन्यवाद देनी। साथे काल मूलपानी में भइल T20 विश्व कप छनौट एशिया क्षेत्र के सेमीफाइनल में यूएई के 8 विकेट से हरावत दूसरका वर्ष अमेरिका आ वेस्ट इंडीज में होने वाला विश्व कप के खातिर स्थान सुरक्षित करे में सफल नेपाली टोली के वहाँ के बधाई देते फाइनल में सफलता के खातिर शुभकामना दिले रहनी। एक दिवसीय विश्व कप क्रिकेट में पाकिस्तान के फाखर जमाल विस्फोटक बैटिंग करत शतक पूरा करे बानी। जवान 63 बॉल में 9 छक्का 6 चौका प्रहार करत शतक बनैनी। दूसर ओपनर अब्दुल्ला साफी के शुरू में आउट भइले बाद जमान कप्तान बाबर आजम संगे साझेदारी करत शतक पूरा कैनी। 20 ओवर में 152 रन जोड़ल पाकिस्तान न्यूजीलैंड से दिहल 4 से 2 रन के बड़का अंतर के चुनौती के पीछा कर रहल बाटे। पाकिस्तान और न्यूजीलैंड दोनों टीम ई खेल में जीत निकालत सेमीफाइनल स्थान में संभावना बढ़ावे के दाव में रहल बाटे। बादल खबर में अब मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कल गए अनुसार सिमरौनगढ़ लगायत आसपास के क्षेत्र के बीच न्यूनतम तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल बाटे। ऐसे आज सवेरे 25, दोपहर 30 और रात में 21 डिग्री सेल्सियस रह के अनुमान कल गई बाटे। ऐसे आज सवेरे 6:17 में बेर गोला तो 6:21 में बेर डूबल बाटे। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com। ऐसे ही सरलाही जिला के गुड़िया में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com। हमारे पत्र साथ नेपाली पत्र में एक साथ प्रसारण हो रहा। बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।